आ ना यार, आ ना यार, तोला घुमाऊं मोरे गांव के बाजार। तीरथ साहू जी हे कि जबरदस्त अच्छा कलाकार हे, सीजी गायक। दीवाना हो गे वो, दीवाना हो गे वो, दीवाना हो गे वो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त हमन ह आज जात हन सीजी गायक तीरथ साहू जी के पास, जो कि बेमेतरा कारेसरा में है। तो संगवारी हो, वहाँ जा करके हमन ह भैया से गोठ बात करबो कि कैसे का चीज़ है, सब हाल चाल, कब ओखर नया गाना आही और कौन कौन से वो गाना अभी तक बना है और ओखर आगे के का प्लान है। ठीक है संगवारी हो, वीडियो में बने रहू। तो संगवारी हो, आप मन ला बताए हन कि हमन तीरथ साहू भैया यहाँ जात हन कि करके एक जबरदस्त ही वो गायक है, मस्त सीजी कलाकार, हिंदी गाना भी अच्छा गाथे। तो ओकर घर यही हरे तीरथ साहू भैया के, आप मन देख सकत हो संगवारी हो। तो अंदर में जाथन, भैया घर में है कि नहीं है, वही भाई से गोठ बात करबो, अउ वीडियो में बने रहो संगवारी हो। आओ। हवा तीरथ भैया। हाँ। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आप मन देख सकत हव, ये हमर तीरथ साहू जी है कि जबरदस्त अच्छा कलाकार है, सीजी गायक, जस गीत भी मस्त गाना अच्छा गाथे। आप मन चैनल में देख सकत हव, एकर चैनल के लिंक मैं आप मन ला डिस्क्रिप्शन में दे दूँ संगवारी हो। तो भैया से गोठ बात करथन। तीरथ भैया, सबसे पहले तो हमर चैनल में आपके स्वागत है। तीरथ भैया, आप मन हमर दर्शक ला बताहू कि अभी तक आप मन कितना गाना गा चुके हो और कौन कौन से गाना गाए हो? मैं तो अभी छत्तीसगढ़ी गीत एक ठो गाए हूँ। हाँ, हाँ। जस गीत चार ठो हे। अच्छा। हाँ। त छत्तीसगढ़ी गाना के ठा बोले भैया? एक ठो। छत्तीसगढ़ी गाना एक ठो मात्र गाए हो। अउ ओखर मस्त म्यूजिक बने हे कि ओखर वीडियो वगैरह बन गे? छत्तीसगढ़ी के तो वीडियो बने हे और बाकी सब जस गीत मन MP3 में हवय। अच्छा, MP3 में हवय। त जस गीत में भी आप मन ह गाना बस ऐसे बनाए हो कि मतलब कहीं गाँव में नवधा वगैरह होथे, कहीं कार्यक्रम होथे, वहाँ भी मतलब कहीं, मतलब एक दो बार कहीं गे हो? एक दो बार गे हूँ। अच्छा। हाँ, जस गीत। त इतना आप गाना गाए हो भैया, और छत्तीसगढ़ी का देखिएगा, एक ही ठा गाना गाए हो और जस गीत भी गात हो, है ना? हाँ। त आप मन ला सबसे मतलब कामा अच्छा मजा इस गाना गाए में, कि छत्तीसगढ़ी में कि जस गीत में? नहीं, दोनों में मजा है। दोनों में मजा है। हाँ। तो भैया, आप ला जो गाना अच्छा लगथे आप ला, वो गाना आप एक ठो गा के हमर दर्शक ला सुनाहू। आ ना यार, आ ना यार, तोला घुमाहूँ मोरे गाँव के बाजार, तोला घुमाहूँ मोरे गाँव के बाजार। आ ना यार, आ ना यार, तोला घुमाहूँ मोरे गाँव के बाजार, तोला घुमाहूँ मोरे गाँव के बाजार। ये गीत छत्तीसगढ़ी गीत है। बहुत ही अच्छा गाना भैया आप मन के, बहुत अच्छा लगिस मोला। तो भैया, एक ठो आप अउ जस गीत भी गा के सुना दो ना। सातों अंग के गहना चढ़ावंव माता, सातों अंग के गहना चढ़ावंव माता, सातों अंग के गहना। यही मोर पहला गीत है भैया। अच्छा, जब चालू करे हो तब शुरू में गाए गाना ला। हाँ। भैया, आप मन के गाना मैं सुनता हूँ और छत्तीसगढ़ी गाना भी मोर बहुत ही अच्छा लगिस हे, मस्त। त आप मन ला भाई मोर बताइस हे, राम प्रसाद भाई है, कि मतलब अच्छा गाना गाथे करके, लेकिन अभी बीच में भी आप मन के आत नहीं है, जो ये छत्तीसगढ़ी गाना रहिस हे, ओला 5 महीने हो गए। त आप मन ह अब आगे कब मतलब अउ गाना गाहू, कब बनाहू, ओला बताते हो मोर दर्शक मन ला। गाना तो गा चुके हैं, ट्रैक बन गए है, हफ्ता 15 दिन में मतलब रिलीज हो जाही। अच्छा। हाँ। तो भैया, वो सोचे हो तेन गाना थोड़ा बता दो न भैया, एक आध कनिक थोड़ा बहुत, जैसे कि पूरा नहीं बने तो कम से कम थोड़ा एक आध लाइन। दीवाना हो गे वो, दीवाना हो गे वो, दीवाना हो गे वो, दीवाना हो गे वो, है दीवाना, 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 रानू तोर फैशन मा दीवाना, जानू तोर फैशन मा दीवाना, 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 रानू मैं तोर हूँ दीवाना, जानू मैं तोर हूँ दीवाना। बहुत ही अच्छा लगिस भैया गाना, मोला मस्त अच्छा लगिस हे। भैया, आप जब ये गाना गाय ल जाहू, तब बताहू जरूर हमन ला। हाँ। जरूर आपके गाना सुनबो। हमर हो सके त अगर समय रही हमन ला, त हमर भाई दोनों जाबो, हमर टीम जाही, हमर चैनल के। तो भैया आपसे बात करके बहुत अच्छा लगिस। भैया अभी तक तो आप हमन ला छत्तीसगढ़ी गाना सुनाए हवा, जो कि बहुत अच्छा लगिस हे, जसगीत भी सुनाए हवा, वो मस्त गाना है। तो भैया अब जसगीत होगे, छत्तीसगढ़ी होगे, एकर अलावा अब जैसे कि कोई दर्दीला, बेवफा वगैरह कोई गाना आप मन अभी तक बनाए हो भैया, है मतलब? बना के तो रखे हूँ भैया, अभी स्टूडियो में रिलीज नहीं हुए हैं, गाए तो नहीं हूँ अभी वहाँ, लिख के रखे हूँ। तो भैया जो दर्दीला वाला गाना है, तो वो जो गाना है, मतलब वो गाना ला गा करके आप मन सुनावा और वो गाना के बारे में बताहू कि मतलब वो कैसे, मतलब वो दर्दीला गाना के। ऐसे है भैया, देहे रेहेस तैं मोला मया के चिन्हा, आ, ओ, आ, देहे रेहेस तैं मोला मया के चिन्हा, कोन मेर गंवा गे ओ, रही रही सुरता तोर मोला रोवाथे ओ, रही रही सुरता तोर मोला रोवाथे ओ। आपके दर्दीला गाना भी बहुत अच्छा है भैया, मस्त है। और ये प्यार के प्रति है ना भैया गाना? हाँ भैया, हाँ। अच्छा, ठीक है सर, ठीक है संगवारी हो, आप मन जसगीत भी ये गाना सुनाइस आप मन ला, और छत्तीसगढ़ी गाना भी सुनाइस हे, और दर्दीला बेवफा वाला गाना भी सुनाइस हे, जो कि बहुत ही जल्द आने वाला है। भैया, ये गाना कब तक निकाल दूँ भैया? ये गाना में एक आध महीना लगही टाइम हे। ठीक है भैया, एक आध महीना बाद आप मन ला संगवारी हो गाना सुने ल मिलही। बारे में कुछ बताओ भैया कि अभी आपके का काम वाम चलत हे? बस टाइल्स पत्थर के काम चलथे। अच्छा। हाँ, वही काम करथों। ऐसे भैया ये काम करता हो, समय मिल गया तब मन गाना वाना गा लेता हो। हाँ। चल ठीक है भैया, बिल्कुल आप और गाना वाना देवा और गाना मस्त गाते रहो। हाँ, ठीक है ना भैया। ठीक है भैया, आपके गाना का हमला इंतजार रही। अउ ठीक है संगवारी हो, भैया मन तीरथ साहू भैया जो कि अच्छा गाना गाइस आप मन सुने हो। अगर गाना अच्छा लगिस संगवारी हो तो वीडियो लाइक कर दो, चैनल सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। और भैया मन के अउ नेक्स्ट गाना उतरही तो मोर चैनल में जरूर डालहूँ, वीडियो में बने रहो संगवारी हो। ठीक है तीरथ भैया, हाँ। मिलथन नेक्स्ट वीडियो में और आपके जगह जरूर आबो।